का खावत हो तुमन? कैसे लगत हे? जम्मो संगवारी मन ला फिर से एक बार जय जोहार। त संगवारी हो, मोर नाम है मनीष अउ आप मन के स्वागत है हमर मैजिकल मनीष 07 यूट्यूब चैनल में। त जैसे कि आप मन ला पता है, आज रहिस हे माई बारात। त देख सकथो भाई, कतना अच्छा तरीका से सजाए हवे पूरा पंडाल ला। अउ ए मेर जैसे ही आए त देखेन कि ए मेर गणेश भगवान के छोटे से मूर्ति रहिस हे, जो कि बहुत ज्यादा सुंदर लगत रहिस हे। ओखर बाद जैसे ही अंदर गेन त पूरा झूमर उमर अउ लाइटिंग के साथ फूल वगैरह मन भी लगे रहिस हवे। त संगवारी हो, एकर बाद सीधा हमर अंदर आएन त देखेन कि ए मेर झरना टाइप भी बनाए रहिस हे अउ मंच ला भी बहुत ज्यादा सुंदर बनाए रहिस हे। त देख सकथो कतेक सुंदर लगत हे मंच भी ह। फिर सीधा हमन आ गे रहेन पार्टी साइड, त देखेन कि यहाँ का का बने हे। त सबसे पहले देख सकथो पान हे, ओखर बाद रहिस हे गोला। त संगवारी हो, इहाँ बहुत सारा चीज आए रहिस हवे। त देख सकथो लइका घलो मिल गे हम। Big fan, big fan. हाँ भैया, सब्सक्राइबर है ना, लाइक कर रहे हूँ। भाई कुछ सब्सक्राइब जरूर करो, मनीष भाई के जरिए। फिर हमन ह जैसे ही आगे बढ़ेन त देखेन कि एमे रोटी बनत रहिस हे अउ ए पार सब्जी, त एमे बहुत सारा सब्जी बनत रहिस हे आनी बानी प्रकार के। फिर संगवारी हो आगे बढ़ेन त एमेर देखे ला मिलिस हमन ला गुपचुप। त गुपचुप तो बहुत ज्यादा मात्रा में बनाए रहिस भैया मन ह, मसाला पानी अउ गुपचुप के भी संख्या बहुत ज्यादा रहिस हे, त लइका मन बांटत घलो रहिस हे। भाई दे एक ठन देते यार। कतना टाइम के खा दे देव रे। अभी खात हूँ मैं। अब खाबे? फिर हमन ह मेर जल्दी से गुपचुप खा के आ गेन डोसा वाले मेरन। त डोसा वाले मेर देखेन कि भाई बहुत ज्यादा भीड़ रहिस हे। देख सकथो कतना झन ह थारी धर धर के खड़े हवे अउ नोनी घलो खड़े रहिस हे। ए दे, ए भैया बहुत अच्छा तरीका से डोसा बनावत रहिस हे। अरे स्मार्ट लगत हे। जलवा है कहा थे। जलवा है भाई के। भाई एकदम डाल देबे यार। बरतिया कल दे दे भैया, तन दे दे। ओकर बाद फिर से हमन ह आगे बढ़ेन डोसा वगैरह देख के। त संगवारी हो, यहाँ आनी बानी के सब्जी रहिस हे, लाड़ू ल किबे, पापड़ ल किबे, भाई जलेबी, रसगुल्ला, सब चीज रहिस हे। संगवारी हो, वीडियो ह थोड़ा लंबा बने हे, त आप मन ह पूरा वीडियो ला देख के जरूर जाहू। वीडियो अच्छा लगही त हमर वीडियो ला लाइक कर दो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, काबर कि भाई हमन 6000 सब्सक्राइबर के बहुत ज्यादा करीब हवन। त हमन ह जल्दी से ओ डहर ला घूम के आगे सीधा मंच के पास से। त देख सकथो मंच बहुत ज्यादा सुंदर लगत रहिस हे। लइका मन ह उमन खाना खावत हे। का का खात हो भाई तुमन? मुर्गा। इही मन बस मिली जी खाए बर? मुर्गा है, मछली है, कुकरी है। सही में? सही में। कौन गाँव ला हस? खात अभी। मुर्गा खात हस? हाँ। अरे बिल्कुल भाई। अरे भाई। अरे भाई, त संगवारी हो, मौसम ला देखते हुए हम मन आ गए हैं थारी धर के खाए बर। अउ देख सकथो मौसम बहुत ज्यादा हवा चलत हे अउ पानी भी गिरे के शुरू हो गए हे। त सोचा था हम मन खाना खा लेथन कहिके, अभी आए हवन। कहाँ हो अभी? अभी हम लोग बफे सिस्टम खाने। बफे सिस्टम में क्या क्या खाहू? अभी देखेंगे अभी जाके क्या क्या बना है, क्या नहीं बना है। ठीक, ठीक। इहाँ मौसम ह थोड़ा से खराब होवत रहिस हे, त जतना भी आदमी रहिस हे, उमन ह सबसे पहली सोचत रहिस कि कुछ खा लेथन, त हमू मन आगे रहेन खाए बर, त बहुत झन इहाँ पहली से आगे रहिस हे, अउ भीड़ ह थोड़ा बढ़त रहिस हे। तभी बराती मन आए नइ हे संगवारी हो, सगा मन हरे पूरा, तभो ले भीड़ ह अतना पान हवे। का खावत हस भौजी? गुपचुप खात हन ना। गुपचुप? के ठन होगे खावत खावत? शुरुआत चल। ले न खा खा। ले न खा खा। कैसे बने गुपचुप? काय खावत हस? काय खावत हस? काय खात हस? खीरा। खीरा? अउ कुछ नहीं मिली तो खाए बर? नहीं, सब मिलिस हे मोला। इहाँ हमर नंगत दूर दूर के सब्सक्राइबर मन घलो आए रहिस हे। देख सकथो हमर दीदी मन फुल तैयार होके आए हे। भाई अगर पानी गिरही त पूरा इखर मेकअप ह धोवा जाही तैसे लगथे। निकल गए देखा। त संगवारी हो, देख सकथो हमर साथे दीदी हवे। ते कुछ कुछ खाहूं कहात रहिस हे, त मैं चुस्की खवाए बर लेगत हों। अब एमेर बहुत ज्यादा भीड़ हवे, देख सकथो आप मन। का खावत हो तुमन? कैसे लगत हे? हाँ? चाउमीन खावत हन। ठीक, ठीक। अउ का का खाए हो? डोसा, गुपचुप, सब कुछ खा डरे। सब कुछ खा डरे हो? तैयारी है। लगथे सबो चीज सिरा गे हे तुंहर खवई के मारे। बात सही है। जैसे कि मैं पहली ही बता दे रहा हूँ, मौसम बहुत ज्यादा खराब है, उही ला देख के हमर दोस्त मन घलो आगे रहिस हे खाए बर। त देख सकथो कैसे खावत हवे। अउ संगवारी हो, डोसा झोंके बर इमन आगे रहिस हे, त डोसा सिर्फ दुए ठन बचे रहिस हे ए वाले पारी म। त इंचे प्लेट बहुत ज्यादा रहिस हे, त भैया सोचत रहिस हे कि इमन ला मिलही कि नहीं। त देख सकथो हमर भाई ला एक ठन फाइनली मिल गे हवे। संगवारी हो, ए डहर हमन बहुत घूम डरेन, अब जाथन धुमाल देखे ला। तो देख सकथो बहुत अच्छा सजा है यहाँ ला। इथी बर ला घूम के हमन सीधा आगे रहेन धुमाल साइड। त इंचे लगे रहिसे एमडी ग्रुप के धुमाल। त संगवारी हो, धुमाल ह बहुत ज्यादा महंगा लगे हवे। त इही ला चलो आप मन ला दिखाथन पास से। बस वीडियो ला लाइक कर देना भाई अगर अच्छा लगही त। अब धुमाल लगे हे त रथ तो नॉर्मली हे लगहीचे। त देख सकथो रथ ला भी बहुत ज्यादा अच्छा तरीके से सजाए गए हवे। हमर जीजा ह ए मेर बैठे हवे। मजा आ गया भाई, मजा आ गया। ये! हमन ह ए बारात में बहुत ज्यादा मजा लेवत रहेन। वैसे भैया ह मोला अपन सर में भी उठा ले रहिसे, त देख सकथो संगवारी हो कतना अच्छा तरीका से फटाका मन भी फूटत रहिसे अउ बहुत सुंदर लगत रहिसे इमन ह। अउ धुमाल जेन रहिसे, ओहू एकदम तगड़ा रहिसे। त देख सकथो, कतेक झन नाचत रहिस हवे भाई, मतलब लाइन जेन रहिसे, वो बहुत दूरिहा तक रहिसे। देख सकथो आप मन, पब्लिक कतना ज्यादा है। बस इही बात में संगवारी हो, एक ठन सब्सक्राइब तो बनथे भाई, एक ठन प्यारा से कमेंट जरूर कर दू। फिर ओ डहर ले मजा करके हमन फिर से आगे रहेन पंडाल के अंदर। त देख सकथो भाई, हमर बचपन के मित्र मन मिल गे रहिसे, तहू मन आए रहिसे भाई कहीं कुछ खाए बर। अउ इथी बर सब झन ह बैठ के खावत रहिसे, त हमरो घर के मनखे मन आगे रहिसे, देख सकथो। त संगवारी हो, देख सकथो हमर भाई मन ह जब के आए भाई तब के खावत हे, दू ठन तीन ठन थाली बदल बदल के, देख सकथो। इमन बहुत टाइम के शुरू से वीडियो में देखे हू, आप मन ह अभी भी झोंकातेच हवे, देख सकथो भाई पूरा। फिर भाई इथी पर ले सीधा हमन चले गए हमर बड़े माँ जी घर, तहू मन ह ए मेर सब झन खावत रहिसे, अउ एखर साथ साथ रहिसे हमर बुआ फूफा सबो झन रहिसे। त इमन सब झन इहिंचे खावत हवे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगत हे एक बार कमेंट में जरूर बताहू। अगर वीडियो अच्छा लगही त हमर वीडियो ला लाइक कर दू अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू। इथी पर आए त देखेन कि हमर दोस्ती मन ह गुपचुप खावत रहिसे। देखा, देखा, गुपचुप ला देखा। भाई, वीडियो माना अमोर रे। अबे, नहीं होनी। ए, मनीष भाई। अरे भाई, बिल्कुल यार। देख सकथो, हमर भाई आए हवे, हमर चैनल ला सब्सक्राइब करे हो, कहा कृष्णा जी, देखथा जी वीडियो ला? हाँ, हाँ, हाँ। अरे भाई, thank you यार। त देख सकथो संगवारी हो, पानी ह गिरे के शुरू हो गए हवे, अब पूरा छनकत हे। अब पता नहीं इहिंचे का होही। आप मन पूरा वीडियो में बने रहो, वीडियो ल देख के जरूर जाओ। अरे साले, 3 घंटा खात हन तो समझदारी नहीं। आखिरी में मन भात खावत हे, मोर समझ नहीं आत हे। ओखर बाद हमन आगे रहेन अंदर साइड, त देख सकथो, ए मेर गोला बनत हे, ओतना झन लाइन में लगे हवे। पता नहीं भाई कोन कोन ला गोला मिलही, समझ नहीं आवत हे। अउ गोला के सामान भी बहुत कम हवे। अरे भाई, काय खाथस भाई? दाल भात, बस, अउ कुछ नहीं खाना है। त देख सकथो संगवारी हो, भाई मन बहुत टाइम से लाइन में लगे हे। नहीं मिलत का जी तुमन ला? नहीं मिलत यार। नहीं मिलत हे? त देख सकथो हमर भाई बनावत हे गुपचुप। हाय मनीष ब्रो। कैसे लगत जी गुपचुप ह? एक नंबर यार। एक नंबर लगत नहीं? ओखर बाद फिर से हमन आगे रहेन डोसा वाले सेंटर म। त देख सकथो भाई, सबसे ज्यादा भीड़ जेन रहिथे, ओह डोसा अउ गुपचुप के लाइन म रहिथे। त देख सकथो कतना सारा इहिंचे प्लेट हवे, लेकिन डोसा ह बन ही नहीं पात रहिसे। त सब झन इहाँ झोंकाए बर आगे रहिसे। भाई, ये दे भाई, ये दे। फिर हमन ह भाई पूरा इहिंचे ला घूमते रहेन, बहुत झन आए रहिस हवे, सगा मन घलो अब आए के शुरू हो गे रहिस हे, काबर कि पानी जैसे कि देखाए हवं छनके के शुरू हो गे हवे। तो देख सकथो ये लड़चट्टा टूरा मन ह कतेक टाइम के हवे। अबे अब तुहर बर नहीं है, चलो जाओ घर। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। काला खावत हस? लड्डू खावत हस? अउ हो गे खाना पीना? बढ़िया हे, त लड्डू खाओ अपने। त संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगत होही त वीडियो ला लाइक करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा भाई। अगर आप मन के सगा मन घलो होही ये वीडियो में, त वीडियो ला ओला शेयर जरूर से कर दू, काबर कि भाई उहू देख लिही एक आध कन। हमर 6000 सब्सक्राइबर ऐसे भी कंप्लीट होने वाला है, त जल्दी से पूरा करवा दो। फिर हमन ह चले गेन एदे फटाका फोड़त रहिस ओ मेरन, त जैसे ही एला आग लगाइस त आगे का होथे आप मन खुदे वीडियो में देख लेवो। मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ। अब जेन बरतिया मन रहिस हे, उमन ह आगे रहिस हे घर के पास, त हमन ह चले गए रहेन हमर जीजा ला लाए बर। त देख सकथो, इमन ह एमेर भी बहुत ज्यादा नाचत रहिस हवे। ओखर बाद हमर जीजा ह घलो आगे रहिस हवे, त देख सकथो भाई, काला जला के एहा उड़वावत रहिस हे। सुन ना, इही डहर छोड़ दे, इही डहर। नहीं, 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 नहीं। नहीं भाई, नहीं। ओखर बाद जतना भी हमर समधिन मन आए रहिस हे बराती, उहू मन ह एमेर खतरनाक टाइप से डांस करत रहिस हे। फिर हमर जीजा ला घर डहर ओइलाए ला धर लिस इमन ह। हमरे समाज में का का नेंग होथे संगवारी हो, मैं ह खुदे नहीं जानव। अगर आप मन ला पता होही त एक बार कमेंट में जरूर बताहू, ए मेर का नेंग होवत हे। संगवारी हो, एक ठन वीडियो ला बनाए में हमन ला बहुत ज्यादा मेहनत लगथे, लेकिन आप मन ह वीडियो ला पूरा देख के जाबे नहीं करो, त कोशिश करे करो कि वीडियो ला एक बार जरूर से पूरा देखे करो। अउ भाई, वीडियो अच्छा लगथे त वीडियो ला लाइक कर दे करो। संगवारी हो, देख सकथो भयंकर पानी के साथ यहाँ पानी के आगमन हो गए हे। जैसे कि मैं पहले ही बताए रहा हूँ, पानी गिरने वाला है कहिके, त पूरा पानी नीचे गिर के सत्यानाश कर दे। त संगवारी हो, ठंडा ठंडा बहुत अच्छा लगत हे। चुस्की खाना भी देख सकथो, इमन ह इहिंचे हवे चे। पानी गिरे हे तभो ले इमन ह फोटो खिंचवाए बंद नहीं करे हवे। सुंदर दिखत हे। अउ सुंदर दिखत हो कि देख सकथो कतेक बिलई दिखत हे, तभो ले घमंड हो गए हे एला। कौन गाँव ला हस वो? बता ना, घुमका ले का? घुमका ला आए हो। तुम्हारा गाँव दिखत पानी। कौन गाँव ला हस ते? हेलो। कौन गाँव ला? भिलाई से आए हूँ। यहाँ पर पानी गिरा 12:30 में। पानी गिरा थे, मजा आथे नहीं? मजा आथे, एकदम बहुत मजा आथे। बहुत मजा आथे। वो नहीं, पार्टी चालू हो गए हे। तो हमन अभी खाए बर अभी वेट करत हन, पानी बरसात चलत हे। तो देख सकथो संगवारी हो, बहुत ज्यादा ही तकलीफ में हवे आदमी मन ह, खाए नहीं है कुछ बेचारा मन ह। देख सकथो संगवारी हो, ये बिचारी ह बहुत महंगा लहंगा पहन के आए रहिस हे, अउ ये पूरा ऊपर धरे धरे चलत रहिस हे, काबर कि नीचे पूरा गीला हो गए रहिस हे। यहाँ तक तो सब चीज ठीक रहिस हे, लेकिन भाई ये का देखे ल मिल गए पार्टी में हमन ला। देख सकथो भाई, छत्ता धर के आए रहिस हे। जैसे ही पानी रुकिस तहन दुल्ही दूल्हा ला घलो लालिस, त इमन एमेर फोटो शूट करवात रहिस हे। ओखर बाद हमन ह डीजे में थोड़ा से नाचे हवन। अगर आप मन ला हमर दूसरा दिन के चुरमाटी के वीडियो देखना है त भाई हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो, बहुत जल्दी ये वीडियो ह आने वाला है यूट्यूब में। त चलो संगवारी हो, मिलथन फिर नेक्स्ट वीडियो में। आज के वीडियो में बस इतना ही।